ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। अब पेश हे आज के प्रमुख समाचार। दंतेवाड़ा जिला म 12 माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन। केंद्रीय मंत्री प्रकाश जावड़ेकर ह हाथी मन के संरक्षण के तौर तरीका ले जुड़े दस्तावेज के विमोचन करिन। मनखे अउ हाथी मन के बीच संघर्ष की स्थिति के बारे म एक वेबसाइट के शुभारंभ घलो करिन। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म राज्य म कुछु-कुछु जगह मन म भारी बरसा होए अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे हे। अब समाचार विस्तार ले। दंतेवाड़ा जिला म माओवादी मन के आत्मसमर्पण पर संचालित लोन वर्राटू अभियान ला बड़ सफलता मिलत हे। अभियान के अंतर्गत जिला म 12 माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन। जिला के पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह बतइन कि आत्मसमर्पण करइया माओवादी मन ह एक झिन उपर 2 लाख रूपिया अउ दू झिन उपर 1-1 लाख रूपिया के इनाम घोषित रिहिस। ए मौका म पुलिस अधीक्षक ह लोन वर्राटू अभियान के अंतर्गत आत्मसमर्पित माओवादी मन ल समाज के मुख्य धारा म शामिल होके विकास कार्य करे के शपथ देवइन। उहें, राजनांदगांव जिला म क्वारंटाइन समय पूरा होए के बाद पुलिस ह माओवादी प्लाटून कमांडर डेविड उर्फ अगनान उइके ला गिरफ्तार करे हे। अउ बता दन कि पाछू दिन छुरिया ब्लॉक के कटेंगा खोमा के जंगल म सुरक्षा बल मन के संग होय मुठभेड़ म ए माओवादी घायल हो गे रिहिस। इलाज बर एला रायपुर के अस्पताल म भर्ती कराए गे रिहिस। ए माओवादी के स्वस्थ होए अउ कोरोना रिपोर्ट नेगेटिव आए के बाद एला गिरफ्तार कर ले गिस। एती सुकमा जिला के चिंतागुफा इलाका म डीआरजी अउ एसटीएफ के संयुक्त कार्रवाई म घलोक एक माओवादी गिरफ्तार कर ले गिस। ए माओवादी करा जिंदा कारतूस घलो बरामद होए हे। एखर ऊपर कतको गंभीर वारदात म शामिल होए के आरोप हे। उहें, सुकमा जिला म ही सुरक्षा बल मन ह माओवादी मन के एक ठिन कैंप ल ध्वस्त करे म सफलता हासिल करिन। जिला के पुलिस अधीक्षक शलभ सिन्हा ह बतइन हे कि भेज्जी अउ कोंटा इलाका के घेराबंदी करके सुरक्षा बल मन ह माओवादी मन ल पकड़े के प्रयास करिन। फेर माओवादी मन ह उहां ले भाग गे। मौका ले बड़ मात्रा म माओवादी साहित्य बरामद करे गे हे। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण के मामला रोजे बाढ़त जात हे। आज घलो आने-आने जिला ले कोरोना संक्रमित नवा मरीज मन के पुष्टि होए हे। महासमुंद जिला के पिथौरा विकासखंड ले आज कोरोना संक्रमित चार झिन मरीज मन के पुष्टि होए हे। अइसने बस्तर जिला म चार नवा कोरोना मरीज मिले हे। उहें, जांजगीर-चांपा जिला के पागड़ क्षेत्र के मोड़पार गांव के सरपंच के कोरोना रिपोर्ट एंटीजन टेस्ट म पॉजिटिव पाए गे हे। ओती सुकमा जिला म एक झिन कोरोना पॉजिटिव मरीज मिलिस। मरीज मिले के बाद संबंधित क्षेत्र ला कंटेनमेंट जोन घोषित कर दे गे हे। कोरिया जिला के बैकुंठपुर म घलोक एक झिन कोरोना मरीज मिले हे अउ एक युवक ह हाल ही म बिहार ले लहुटे रिहिस अउ एहा क्वारंटाइन सेंटर म राहत रिहिस। एकरे बीच कृषि विभाग के संचालक नीलेश क्षीरसागर के कोरोना जांच पॉजिटिव आए हे। श्री क्षीरसागर ह सोशल मीडिया म खुद के कोरोना संक्रमित होए के जानकारी दिन हे। बीते 24 घंटा म राज्य म कोरोना संक्रमण के छह लोगन ले मौत हो गे हे, जबकि 287 मरीज मन ल स्वस्थ होए के बाद अस्पताल ले छुट्टी दे दे गिस। राज्य म काली देर रतिहा तक कोरोना संक्रमण के 285 नवा मामला आघू आए हे। एमा ले करीब 200 मरीज रायपुर जिला म मिले हे, जबकि दुर्ग म बीएसएफ के दू झिन जवान सहित 37 नवा मरीज मन के पुष्टि होए हे। उहें, बिलासपुर ले तीन, कांकेर ले 24, बलौदाबाजार ले 18, जांजगीर-चांपा ले 10 अउ बस्तर जिला ले नौ कोरोना संक्रमित मरीज मन के पहिचान करे गे हे। केंद्रीय पर्यावरण अउ वन मंत्री प्रकाश जावड़ेकर ह विश्व हाथी दिवस के पूर्व संध्या म आज हाथी मन के संरक्षण के बेरा के बेहतर तौर तरीका के बारे म एक दस्तावेज के विमोचन करिन। ओमन ह मनखे अउ हाथी मन के बीच संघर्ष के स्थिति के बारे म एक वेबसाइट के शुभारंभ करिन। ए अवसर म श्री जावड़ेकर ह कहिन कि हमन ला भारतीय संस्कृति ऊपर गर्व हे, जेमा सिर्फ पशु ले प्रेम नइ करे जाथे, बल्कि उंखर हत्या करना अशुभ माने जाथे। श्री जावड़ेकर ह कहिन कि सरकार ह वन क्षेत्र म चारा अउ पानी के उपलब्धता बढ़ाए बर प्रयास करत हे। ए अवसर म केंद्रीय पर्यावरण अउ वन राज्य मंत्री बाबुल सुप्रियो ह कहिस हे कि गर्व के बात हरे कि एशियाई हाथी मन के कुल संख्या के 60 प्रतिशत भारत म हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। रेलवे मंत्रालय ह कहिन कि रेलवे म भर्ती बर कोनो विज्ञापन भारतीय रेल डहार ले नइ दे जाथे अउ एखर बर कोनो भी निजी एजेंसी ल अधिकृत नइ करे गे हे। मंत्रालय ह बतइन हे कि ओला पता चले हे कि एमिस्ट्रॉन इन्फोटेक नाम के कोनो संगठन ल प्रमुख अखबार मन म एक विज्ञापन दे हे, जेखर अनुसार भारतीय रेलवे म 11 साल के अनुबंध उपर 8 श्रेणी के 5285 पद बर आवेदन आमंत्रित करे गे हे। रेल मंत्रालय ह ए विज्ञापन ल गैर कानूनी बताय हे। रेल मंत्रालय डहार ले ए मामला म शामिल लोगन मन के खिलाफ सख्त कानूनी कार्रवाई करे जाही। भिलाई इस्पात संयंत्र के ठेका श्रमिक मन के सेवानिवृत्ति के उमर 58 साल ले बढ़ाके अब 60 बछर कर दे गे हे। प्रबंधन के ए फैसला ले संयंत्र के 25,000 ठेका श्रमिक मन ला एकर फायदा मिलही। मिले जानकारी के मुताबिक, आने-आने श्रमिक संघ डहार ले पहिली ही बीएसपी म काम करइया ठेका श्रमिक मन के सेवानिवृत्ति के आयु बढ़ाय के मांग करे जात रिहीस। राजनांदगांव जिला के किसान अउ मजदूर मन ह जिला म सूखा घोषित करे अउ केंद्र सरकार डहार ले लाए गे अध्यादेश ल वापस लेके मांग करे जात हे अउ ओकर बर प्रदर्शन करे गिस हे। प्रदर्शनकारी मन ह कलेक्ट्रेट कार्यालय के आघू अपन मांग ल लेके नाराबाजी करिन अउ ज्ञापन सौंपिन। किसान नेता मन ह आरोप लगाए हें कि केंद्र सरकार डहार ले कृषि उत्पाद विपणन अउ व्यापारी जरूरी पशु अधिनियम म संशोधन अउ समझौता अध्यादेश लाके बाजार मन ल औद्योगिक हाथ म सौंपे के तैयारी करत हे। ओमन केंद्र सरकार के एक राष्ट्र एक बाजार की योजना ल घलो किसान विरोधी बताइन। प्रदर्शनकारी मन ह आरोप लगाए हें कि कोरोना संकट के चलत रोजगार म कमी आए हे, फेर सरकार डहार ले मजदूर मन के हित म कोनो ठोस कदम नइ उठाए गिस। किसान मन ह सरकार ले बांचे बीमा राशि अउ धान के अंतर राशि दे बर अउ कर्जा माफ करे के संग आने वादा ल पूरा करे के मांग करिन। विश्व आदिवासी दिवस के मौका म राज्य के सबो वनांचल क्षेत्र मन म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे गिस। इही कड़ी म राजनांदगांव जिला के मानपुर क्षेत्र म आदिवासी मन ह एक बाइक रैली निकालिन। ए रैली म शामिल आदिवासी अपन लोक संस्कृति के परिचय दे बर तीर कमान लेके निकलिन, जेकर बाद म ए रैली कोरकोट्टा म एक ठिन आम सभा म बदल गे, जेमा लोगन मन ह अपन समस्या उपर सरकार के ध्यान दे उपर चर्चा करिन अउ ए मौका म आदिवासी समुदाय के लोगन मन राज्यपाल के नाव ज्ञापन सौंपिन। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म राज्य म कुछु-कुछु जगह म भारी बरसात होए अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे हे। रायपुर स्थित मौसम विभाग केंद्र के अनुसार दक्षिण पूर्व अउ उत्तर पूर्व बंगाल के खाड़ी तक एक द्रोणिका सक्रिय हे। उहें, संगे संग उत्तर पूर्व मध्य प्रदेश अउ ओखर आसपास के क्षेत्र मन म एक निम्न दाब के क्षेत्र अउ चक्रवाती घेरा बने हे, जेकर असर ले काली राज्य के अधिकतर क्षेत्र मन म हल्का ले मध्यम बरसात या गरज चमक के संग पानी गिरे के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक दरी अउ। दंतेवाड़ा जिला म 12 माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन। केंद्रीय मंत्री प्रकाश जावड़ेकर ह हाथी मन के संरक्षण के तौर तरीका ले जुड़े दस्तावेज के विमोचन करिन। मनखे अउ हाथी मन के बीच संघर्ष के स्थिति के बारे म एक वेबसाइट के शुभारंभ करिन। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म राज्य म कुछु-कुछु जगह मन म भारी बरसात होए अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार।